छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवव अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। नगर भटगांव के जनप्रतिनिधि मन के द्वारा कई बछर ले नगर पंचायत भटगांव ल पूर्ण तहसील बनाए के मांग करे रहिस, फेर मांग हर पूरा नइ हो पाए रहिस। ज्ञात हे के पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह के भटगांव आगमन कार्यक्रम म नगर भटगांव ल तहसील बनाए के बात कहे गए रहिस। ए बात ले नगर के लोगन मन म काफी उत्साह देखे ल मिले रहिस। अब कांग्रेस के सरकार आए के बाद जब नगर भटगांव ल पूर्ण तहसील के दर्जा दिए गिस, त लोगन मन म खुशी ले झमाझम हो गइन। हमन सबके नेता, छत्तीसगढ़िया बेटा, किसान बेटा, जब मुख्यमंत्री बनिस और बिलाईगढ़ विधानसभा के सबसे पुराना उप तहसील भटगांव, यहाँ के रहोइया लोगन मन के 17 बरस पुराना मांग, जब छत्तीसगढ़ में पुराना कांग्रेस के सरकार बने रहिस हे, वो समय यहाँ उप तहसील मिले रहिस हे। 17 बरस बाद, 15 साल पूर्ववर्ती सरकार के समय के बाद भी आज तक हमर भटगांव नगर पंचायत ला पूर्ण तहसील के दर्जा नहीं मिले रहिस। हमर नगर के पूरा हमर कांग्रेस परिवार के सबो नेता मन के माननीय मुख्यमंत्री के जन चौपाल में और ये बात के जिक्र करेन कि 15 साल तक हमर साथ अन्याय होइस, हमला सम्मान आप ला देना है। और माननीय मुख्यमंत्री जी के असीम कृपा, अपार सहयोग और ओकर प्यार भटगांव नगर के मांग ला चंद समय नहीं लगिस, जन चौपाल में घोषणा करिस। बहुत बहुत धन्यवाद। और इस तरह से